नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, इण संसार रे मो दो अग्नि है। एक तो वा अग्नि जो आदमी मरियो पसे उणने दी जावे और उणने के चिता, और एक वा अग्नि जो आदमी ने जीवते ने ही बाळन राख कर दे, वा है चिंता। तो हमेशा चिंता ने दूर राखणी चाहिए और इण चिंता रे आधार माथे एक बात है और उण बात ने आप पूरी सुणजो, लास्ट तक सुणजो। चैनल माथे जका भी म्हारा मेहमान पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, एक पहला री टाइम री कोई बात है। एक गांव रे मो एक पूनम चंद नाम रा एक सेठ जी रेवता। तो सेठ जी रे कने बहुत ही अच्छो बिजनेस, अच्छो धंधो, अच्छो कार्य हो। और धंधो व्यापार तो हर एक कने ही होणो चाहिए। और धंधो व्यापार होई जदी तो ओ संसार हाली, और व्यापार धंधो नी होई तो संसार हाले कोनी। तो व्यापार करो, धन इकट्ठो करो, लेकिन आदमी ने हमेशा वर्तमान रे मो जीवणो चाहिए। काले री खुद रे वास्ते चिंता नी करणी, हर चीज करणी, प्लान बनावणो कि भाई अण तरीके हूँ आने वालो समय आपणो एड़ो रहणो चाहिए, मगर आने वाले समय री चिंता कर एन वर्तमान रो समय है, इनो बिगाड़ो नी करणो, वर्तमान रे सुख रे मो कोई डिस्टर्ब नी करणो चाहिए। तो सेठ जी रे कने इतो धन हो, आप जाणो गिणती करने बैठ जावे तो एक महीने तक खुद हूँ तो गिणती हुई नी, और गिणती करने वास्ते दूजा मिनख राखणा पड़े, इतो सेठ जी कने धन हो। अब सेठ जी एक दिन बैठा बैठा यूं चिंता करन ढूका, एन सेठ जी रे अचानक यूं जीव दोरो होण ढूको, शरीर रे मो थोड़ो जको कमजोरी आई। तो कोई वैद्य कने गया, शरीर दिखायो और वैद्य जी देखन कह्यो, थोरे शरीर में कोई बीमारी मने दीहे कोनी। के बीमारी तो है कोनी, पर है जको मने थोड़ी थोड़ी यो उत्पात घणी वे, मूं चिंता है। तो वैद्य जी कह्यो, भाई चिंता री दवा है कोनी, पण मैं ताकत री दवा थोने जरूर देऊं। अब वैद्य जी ताकत री दवा देन घरे भेज्या और सेठ जी आपरे नौकर चाकरों ने बुलाया और हेलो करन कह्यो, देखो भाई अठे आओ, अन म्हारे थोरो काम है। अब वे नौकर चाकर आया न वोने कह्यो, देखो भाई, म्हारे जित्ती धन है, संपत्ति है, कने आजूका है नी, इण आजूका री पूरी पूरी गिणती कर मने बताओ कि म्हारे कने धन संपत्ति कित्ती है। तो वो सेठ जी रो नौकर कह्यो, ए सेठ जी, आपरे कने धन संपत्ति रो तो कोई पार है कोनी, आप हूँ कहीं सोनी है कोनी। थोने तो इण बात रो पूरो पतो है कि म्हारे कने धन संपत्ति कित्ती है, तो म्हारे कने हूँ गणावणे हूँ कहूँ वेन मैं हूँ एकले हूँ आ थोरी धन संपत्ति गणीजे कोई। यानी मैं गणतो गणतो पोंतर जाऊं, म्हारे कने गिणती नी है जो मैं आपरी धन संपत्ति ने गिणती कर सकूं और गिण सकूं। सेठ जी कह्यो, थे हूँ नी गिणीजे तो एक दो आदमी राख ले, भले दो मिनख राख ले, बे गिण लेई, पर आ धन संपत्ति तो भाई गिणती तो करणी पड़ी। कह्यो, तो भाई एड़ी बात वे, दो आदमी मैं राख लूं, तो मैं थोरी धन संपत्ति आ गिण लेऊं। तो वे एक मुनीम हो जको दो जणों ने भले बुलाया, एन सेठ जी रे उण धन संपत्ति रो आप जाणो पूरो पूरो हिसाब करणो शुरू कर दियो। अब वो हिसाब करणो शुरू कियो, हिसाब करतो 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 1 लाख, 2 लाख, 3 लाख, लाखों, अरबों, खरबों संपत्ति ही कने, कोई बात री कहीं कमी ही कोनी सेठ जी। तो आगो दियो, पासो पड़े, एन हाथ घाले उठे भरीजे, एन पग दे उठे कळीजे, इत्ती धन संपत्ति ही। पर देखो, आप जाणो मिनख रे एक मिनट रो, एक घड़ी रो ठा को पड़े नी। वो कहे नी, कबीर गंदी देह का मोय भरोसा नाय, कबीर गंदी देह का मोय भरोसा नाय, अरे काल बजारों माल तो न आज मसाणों माय। कबीरदास जी महाराज के इण गंदी देह रो कोई भरोसो नी है, हैं? आज तो आपे कठे है जको बाजार रे में बैठा रसगुल्ला और मरसी वड़ा खावण, काले है जको शमशान घाट तक पूग जावे, इण बात रो कोई पतो नहीं है। क्या लेके आयो बंदा, ए क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा, 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। आ तो 2 दिन री जिंदगी है और कांई लेन आयो और कांई लेन जाई। अब सेठ जी रे बा धन संपत्ति गिण परी सेठ जी ने बतायो के इत्ती है जको थारी आ धन संपत्ति। सेठ जी कहे, हुआ भाई, थोरी पगार है जकी थे थोरे ले लो, एन म्हारे इण धन संपत्ति रो पतो मने लाग गयो। अब है जको मैं इण माथे कुछ विचार करूं। अब सेठ जी उण धन संपत्ति रे माथे विचार करण लागा। एन विचार करतो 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 कईं हमझ में नी आयो। एन यो विचार करता करता थाकण ढूका जणो एक आध आदमी ने भळे लोकियो, मुनीम नाठ्या हो। आ म्हारे धन संपत्ति है जको म्हारे किता दिन हाल जाई और किता दिन मैं धन संपत्ति ने उपयोग में ले सकूं। अब वो आदमी होशियार हो, कह्यो, सेठ जी, म्हारे यो अंदाज केवे है कि थोरी जिंदगी रे मो थे भले कितो ही प्रयास करो तो थोऊं आ संपत्ति खुटे कोनी। हैं? थोऊं आ संपत्ति नी खुटे, पण देखो आने वाली पीढ़ी रो मने बात है कोनी। आने वाली पीढ़ी री बात करी न सेठ जी है जको आपरी तो चिंता छोड़ दी, एन आने वाली पीढ़ी री चिंता करनी शुरू कर दी। अब मन में विचार देखे, म्हारे तो आ जिंदगी रे मो संपत्ति खूटे कोनी, पर है जको म्हारा बेटा है, म्हारा पोता है, वांरे बापड़ों रे धन भेळो करणो पड़ी, बे किणीकर जाई, हैं? म्हारे रहतो अगर बे दुखी हो जाई तो म्हारे कमाई में धूड़ है। इण वास्ते मने थोड़ो धन भळे भेळो करणो चाहिए। अब वो धन भेळो करणो हरू कियो, सेठ जी तो आप जाणो हुई में घाले जैड़ा रिया। इता बीमार पड़ गया न रात दन एक कर दिया, ऊंग ले कोनी, बिस्तरो माथे हुवे तो तीन तीन गोली खाणी पड़े, शरीर कह्यो माने कोनी। सेठ जी री तो बहुत बुरी हालत हो गई। अब सेठ जी रे कई एक बार चिंता लागोड़ी, चिंता कई कि भाई अपनी तीजी पीढ़ी है जकी बा दुखी रहनी नी चाहिए। अब 1 मिनट री मिनख रे ठा नी पड़े, एन तीजोड़ी पीढ़ी रो होश करे। अब आप जाणो कहे नी, पीपल पान खरंता, पीपल पान खरंता, हंसती कूंपळियां, हम वीती तम वीत से धीमी बापड़ियां, धीमी बापड़ियां। के दरखत एक डाळा घणा, दरखत एक डाळा घणा, अरे पंछी बैठा आय, भोर भई रजनी गई और सौ दिस उड़ उड़ जाय। दिन बदे जणो झाड़के रे माथे अणगिणत पक्षी आन रात बासो लेवे, उठे बैठे। पर जिण समय रे मो आ रजनी रवाने वे, भोर बहन ढूके, सूरजी भगवान उदय होण ढूके, उण समय रे मो वे पक्षी आपो आपरो पीणो करे और आपो आपरे मार्ग जाता रहे। दोस्तों, एक बहुत ही अच्छी बात तो आप सुणी वेला। एक लाखो जी फूलोणी करन एक बहुत बड़ा विद्वान पुरुष हा। कोई तीन चार महात्मा काशी जी गया परा शिक्षा पावणे वास्ते, उठे कोकला शास्त्र पढ़िया और कई है जको वेदों रो पुराणों रो ज्ञान हासिल कर दियो। पर उठे किणी मुखारबिंद ऊं बात सुणी, लाखो जी नोम रा बहुत बड़ा ज्ञानी मिनख है। जणो बोने मन रे मो विचार आयो, आपे काशी गया, कोकला शास्त्र पढ़िया, उपनिषद पढ़िया, पुराण पढ़िया, फिर भी लाखे जी कने एड़ी कैणी माया है, एड़ो कई ज्ञान है जो सब लोग है जको याद करे है, एड़ो लाखे जी कने है कई। तो उण चार जणों मन रे मो विचार देख्यो, बेता नी है तो लाखे जी रे घर कोने वन जाओ। एन बे बेवता बेवता लाखे जी रे घरे आगे आया। लाखे जी रे घरे आगे आया ने हेलो कियो, भाई लाखा जी घर में हो? के हाँ सा, घर में हूँ, आओ रा। अबे जको लाखो जी घर रे मूं बारे निकलिया, एन बे महात्मा आया, महात्मा रो आदर सत्कार कियो, आदर भाव दियो, बने हेठा बैठाया, पानी बीजो पायो। एन वे बोलिया, लाखा जी, जठे जावो उठे ही मैं थोरो नाम हुणो, एड़ी थोरे कने माया कैणी है, इतनी थोरे कने कैणी माया है जो हैंग मिनख थोने याद करे, थोरो नाम ले। जणो लाखे जी कह्यो, भाई देखो, म्हारे कने तो माया कई नी है, हैं? थे काले 5 रुपया मांगो तो म्हारे तो जेब में 5 रुपया निकले कोनी, कोई माया नहीं है। और आ माया केड़ी? म्हारे कने माया है जकी राम जी रे नाम री है, भगवान रे नाम री माया है, हैं? आप जाणो, लाखे जी एक बहुत ही बढ़िया बात उण महात्माओं ने कही, कह्यो, माया मोणो मानवी, माया मोणो मानवी लख लाखे रा थाट। अरे इण जग में कितोक जीवणो, के 10 दिन के 8। लाखे जी बहुत ही बढ़िया बात बताई। अरे मानवी, माया मोणो तो भगवान रे नाम री मोणो, है नी? म्हारे तो भगवान री नाम री माया है, जणा अण लाखे रे ए ठाट भया है। पर देखो, इण संसार रे मों कितो जीवणो, के 10 दिन के 8 दिन जीवणो है, तो माया मोणनी वे तो भगवान रे नाम री माया मोणो। एन महात्मा ने बात हमज में आई, बिल्कुल बात तो हासी है। भगवान रे नाम री माया है, आ माया तो खूटे कोनी, बाकी तो माया आप जणो कमाई न गई न वा तो खर्च खाते रे मों जाती रे, खूट जावे। जेड़े एन लाखे जी रे घराला आया, एन कह्यो, सा बीजी बणाऊं? के सा तो बणाई, अपणे तो घरे मेहमान आया, सा तो बणाऊं, पण थे महाराज कईं हक री बात पूछी, थे हाव इयो कईं कह्यो? महाराज कह्यो, रे माताजी, बात तो हासी करी, हासी करी, पण बात है जको मने ये लागी कोनी। तो इणे बाबत थे ही कईं कहवणो चाहो? के हाँ सा, बिल्कुल मैं ही कईं कहवणो चाहूँ तो हूँ। तो थे कईं कहवणो चाहो? के लाखो भूलियो लख भेळा, यानी म्हारे पति देव ए तो भूलोड़ी बात करे। लाखो भूलिया लख भेळा, करे दिनों में बात, अरे सांझो महलों मुळकता वे नी देख्या मैं परभात। कह्यो, म्हारे पतिदेव तो 8-10 दिन री बात करे, मैं तो सोम रा महलों रे मों हंसता खेलता सूता न हवार रो बे जीवता को रिया नी, बे पासा रोमा सोमा करण जोगा ई नी रिया। इतनी टाइम लागे मिनख रे और अणु ज्यादा टाइम नी लागे। अब लाखे जी रे घराला तो आप जणो सा बणावण ने गया, एन लाखे जी रे लड़को मोटियार वो पाड़े खड़ो न कह्यो, मावड़ी, बुढ़ापो तो थारे ही आयो। एन महाराज कईं हक री बात पूछी, थे जको बात करी मने ये लागी कोनी। जद महात्मा कह्यो, रे बेटा, थू कईं कहवणो चावे है? थू थारी माता हूँ अच्छी बात कहे? अच्छी तो बात नी कहूँ, लेकिन मैं तने एक बात तो हुणाऊँ। कह्यो, कीकर? कह्यो, लाखो भूलिया लख भेळा, लाखो भूलिया लख भेळा न भूली म्हारी माय। क्या जाणे क्या होवसी आंख फरूके ताय। यानी म्हारे पिताजी भूलिया, माताजी भूलिया, क्योंकि पिताजी 8-10 दिन रो कह्यो, माताजी रात भर रो कह्यो। पर मैं आपने कहूँ, आंख फरूके जिती मिनख रे टाइम लागे, मिनख जातो रहे, पतो ही नी लागे। इन बात रे मों कईं वजन लागो। महात्मा देखियो रे भाई, बात में है तो दम, बात है तो वजनदार, बात है तो हासी भाई, हैं? पलक पलक री ठा को पड़े। जेड़े लाखे जी रे लड़की बा कने ऊभी और ऊभी ऊभी कह्यो, ए भाई, महाराज कईं हक री बात पूछी, पण थे ही है जको बात मने ये लागी जेड़ी करी कोनी। एन महात्मा कह्यो, बेटा, थू भले कऊं कहवणो चावे, थू ही हमें कह दे। जद उण लाखे जी री बेटी पुत्री कह्यो के लाखो भूलिया बंधु भूलिया, यानी पिताजी भूलिया ने बंधु के भाई ने भाई म्हारी बात है जको सही नी करी। लाखो भूलिया बंधु भूलिया, भूली म्हारी माय, और सांस बटाऊ है पावणो, ओ आवे के नहीं आए। पावणा किने के? मेहमान ने। और मेहमान ने कईं के? अतिथि, यानी अतिथि, बोरी कोई तिथि निश्चित नी वे, मेहमान कदे भी आ सके। और लाखे जी री लड़की कह्यो, ओ सांस बटाऊ तो पावणो मेहमान है, ओ तो अगर पेट रे मों जावे तो पासो बारे ही नी आवे, इणा कईं भरोसा, और जो बारे आवे न पासो नी बड़े तो इणा कऊं भरोसा, आंखां फरके ही कोनी, फाटूड़ी रह जाई। एन महात्मा ने आ बात ये लागी, बात रे मों दम है, वजन है, और बिल्कुल बात या हासी है। यानी ओ मेहमान तो गयो, बाद में पासो आवे कोनी। एन महाराज है जको आप जणो गवाड़ी रे मों लुटणा चालू हो गया। कह्यो रे वाकई में लाखे जी री पुण्याई तो हेठी है, ओपे चार वेद शास्त्र, कोकला शास्त्र, पुराण सब पढ़ लिया, लेकिन ओपे ज्ञान अर्जित नी कियो। अपणे मन रे मों हाल तक अहंकार है, घमंड है, ओपे आत्मज्ञान नी लियो, जड़ तक अपणो ज्ञान अधूरो है। पर वाकई में ज्ञान तो अधूरो ही वे, ज्ञान कोई पूर्ण वे ही नहीं, पर फिर भी आपणे जितनी जरूरत वे इतनी ज्ञान अर्जित करने री कोशिश जरूर करनी। बे लुटण ढूका उण समय रे मों लाखे जी रे बींदणी आई, कह्यो, महात्मा, यूं क्यों लुटो थे, म्हारी बात तो हुणो। एन बाने जको सेतो बापरियो कईं ऊभा रिया न कह्यो, बेटी थू कईं कहणो चावे? के मैं ही आपने पराये घर रो टाबर हूँ, कहणे रे अधिकारी नहीं हूँ, पर मैं आपने एक बात पूछूं। कह्यो, पूछ ले, आप कईं पूछणो चाहो। मैं आपने एक ही बात पूछूं, कोई फूटोड़ो बर्तन वे, एन उणे मों कोई वस्तु घाल दीवे, एन बा ढुल जावे तो हाथको करणो सहीजे के नी करणो सहीजे? जद कह्यो, फूटोड़े बर्तन रे मों हाथ वस्तु घालो तो अपने तो पहला ही ठा वे फूटोड़े में तो ढुली, तो आप हाथको क्यों करो? तो पछे करो, पछे थे ओ ईज होस करो नी, थाने आ ई चिंता लागू नी। कीकर मने तो बात समझ में आई कोनी। आपने बात तो समझ में नी आई, पण मैं आपने जको सही बात बताऊं। देखो, 10 द्वारन को पिंजरो और मोय भरी है पवन। 10 द्वारन को पिंजरो, मोय भरी है पवन। अरे रयो असुंबो होत है तो गयो असुंबो कोनी। ओ शरीर है, शरीर में 10 द्वार है, वे बड़ा बड़ा। 3.5 करोड़ ए रूंगतों रा खाडा है। अब मैं आपने एक बात पूछूं, आ हवा जैड़ी वस्तु है जकी मो रे कीकर? जावे जकी तो आपने ठा है, हेंगों री जावे, पण आ मो कीकर रे, आ बात बताओ। कोई मोटरसाइकिल रो, साइकिल रो, गाड़ी रो टायर वे, उणने मो एक कांटो लाग जावे तो बा हवा बाहर निकल जावे, पर इण शरीर रे मो आ हवा जैड़ी वस्तु रे कीकर, आ बात को। अन महात्मा हाथ जोड़ लाखे जी रे आगे प्रणाम किया, दंडवत किया और कह्यो, लाखा जी, वाकई में आपने जको बहुत बहुत धन्यवाद है, अन आपने जको बारंबार प्रणाम है। आप तो बहुत बड़ा पूगोड़ा पुरुष हो, और मैं तो एक अहंकार रे मारियोड़ा अठे आपरे कने आया कि मूं मोटो ज्ञानी कुण है, पर धरती रे माथे कहे भला भली है। जद लाखे जी कह्यो कि माया भेळी करणी वे तो भगवान रे राम जी रे नाम री माया भेळा करो। अब सेठ जी ने कुण समझावे? सेठ जी, आपरे जको आने वाली पीढ़ी री चिंता करण कर ए जको बीमार पड़ गया। अठीने आप जाणो सेठ जी रा कोई मुनि मार मन ठा पड़ गयो, सेठ जी री बीमारी कऊं है। पर देखो, ए बीमारियों सपाकों ने जाणे हावळ नी वे। कोई केवे न मारे तो उत्पात है, मने नशो को वे नी मन रे मो, तो वारी बीमारी सपाकों ने गयो हावळ नी वे। बोरी बीमारी वे कोई संतों रे शरणों में जायो, सत्संग रे मो जायो, बोरी बीमारी दूर हो जावे, क्योंकि सत्संग रे मो वे शब्द सुणने में मिले और उण शब्दों अगर बा शब्द रूपी दवा, शब्द रूपी जड़ी इणे जको शरीर रे लागू परी वे, तो सब रोग है जको दूर परा जावे। और महात्मा आवे जको महात्मा एक नगरी हूँ बारे कोई तपस्या करे और मुनीम जी जान सेठों ने कहे, सेठ जी, एक मारी बात हुणो और मैं आपने एक बात कहनी चाहूँ। आप कई बात कहनी चाहो? कि आपरे बीमारी है, बीमारी रो इलाज एक महात्मा कने है। मारे बीमारी रो इलाज महात्मा कने है? बिल्कुल है, एन 100% है। कह्यो, मैं महात्मा कने कठे नी जाऊं, मारे कहणे तो हालो, थोने उठे कोई देणो नी है, थोने तो खाली उठे जाणो है, यानी थोने खाली उठे जाणो है, देणो कई नी है। और वे दो शब्द के थोने हुणना है, हिये लागे तो मन में उतारना, नी तो नी सुणन कोनो नी से वे थोने काढ़ना है। पर भेळा हालो तो खरी। अब है जको महात्मा रे, वे जको द्वार माथे गया और महात्मा सत्संग सुणाई। एंड लास्ट रे में महात्मा ने कह्यो, महात्मा, मारे शरीर में उत्पात घणी है, मने नशो है कोनी। कह्यो, थारे धन री कमी हुई? ना, धन री तो कई कमी कोनी, मारे धन री कोई कमी नी है, धन रो घर रे मो ठाट है, पर मारे खुशी री कमी है, घर रे मो सुख शांति नी है। जणो महात्मा ध्यान लगा देख्यो, धन संपत्ति घणी है, सुख शांति है कोनी। इणो मतलब तो ओ है कि इणे संतोष नहीं है, मन रे मो असंतोष है। और असंतोष मिनख री बहुत बड़ी बीमारी है, और वो जीवते नी आप जणो जळान राख कर दे। तो हमेशा संतोष राखणो चाहिए। गोधन गजधन, गोधन गजधन भूधन और रतन धन खाण, जे परो आवे संतोष धन, तो बाकी धन है धूड़ समान। भले ही गोधन, गजधन, रतन धन, भूधन किती धरती कने वो, गायों भले ही कने किती वो, हाथी भले ही कने किता वो, एन धन संपत्ति किती हो, लेकिन संतोष जड़ तक नी वे, जड़ तक उणे जको मन रे मो नशो नी वे। जिण दिन संतोष रूपी धन अगर प्राप्त हो जावे, उण दिन मिनख ने मन रे मो नशो हो जावे। तो सेठ जी ने संतोष हो कोनी और महात्मा कह्यो, देखो, आपरी बीमारी रो एक इलाज है, वो इलाज है, आप है जको आगे जाओ, एन आगे जाओ जको उठे एक बूढ़ी स्त्री रेवे, बूढ़ी स्त्री रेवे, उठे जको बे बहुत गरीब है, उण गरीबों ने आप भोजन देवो। गरीब ने भोजन देणे हूँ थोरे मो है जको जितनी भी उत्पात है, बीमारी है, आ सब है जको नष्ट हो जाई। तो बिल्कुल ओ काम तो मैं कर लेऊँ। सेठ जी घरे गया, घरे जान आपरे पत्नी ने कह्यो, बढ़िया रसोई केड़ी बणावे, एन होने रे थाली रे मो रसोई परोसणी और वा रसोई मैं लेन जाऊं और गरीबों ने भोजन कराऊं। सेठ जी ने बहुत बड़ो अहंकार हो, घर रे मो थालियों घणी, होने आली थाली लेनी, सेठानी बहुत ही बढ़िया और स्वादिष्ट रसोई बणाई। एन वा रसोई ले परान सेठ जी रवाने होया। बेवता बेवता गांव बारे एक गरीब बुढ़िया रेवती और घर रे मो दो तीन कुटियां बणावड़ी, एन आप जाणो कांटों री बाड़ बणावोड़ी, घर रे आडो फळियो दियोड़ो, एन उणे जको घर रे आगे जार हेलो कियो और आंगणे रे मों एक 15-16 साल री एक लड़की बैठी और उणे हेलो कियो, बेटी, मैं जको आपरी माता हूँ मिलणी चाहूँ, आपरे माता हूँ मैं मिलणो चाहूँ, आपरी माता कठे? कह्यो, म्हारी माता तो आवे, थे थोड़ी देर हेठा बो। और सेठ जी घर में आन, आंगणे रे मों आन, विसावणे दियो न विसावणे माथे बैठा। और आधो घंटो होयो, घंटो होयो न कह्यो, थारी माता है कठे, हाल तक आई कोनी? कह्यो, म्हारे बूढ़ी माँ है जकी भगवान री माळा फेरे। एन वा माळा पूरी हुई, एन माळा फेरती फेरती है जको बार पूरी हुई जणो आप आन जरूर मिली। तो सेठ जी आधो घंटो भळे डीक्या, घंटो डीक्या। सेठ जी के म्हारे उतावळ, म्हारे कई काम है, मैं खोटी हूँ, है नी? मैं खोटी हूँ ने फटाक हेलो करो, फटाक हेलो कियोड़ो काम नी आवे। म्हारी माँ भगवान री माळा फेरे और भगवान री माळा फेरती बीच में कदी उठे कोनी, तो कितनी टाइम फेरे? इणो तो कोई निश्चित टाइम नहीं है। करे तो घंटो लाग जावे, करे आधो घंटो लाग जावे, करे 10 मिनट उठ जावे और करे दिन भर ही माळा फेरती रहे। तो रोटी बीजी तो, आप जाणो माळा फेर रियो, पछे जीमे, पहला जीमे कोनी। सेठ जी मन में विचार देखियो रे, आ केड़ी माळा है? कोई टाइम टेबल ही नहीं है, हैं? दिन भर ही फेरे, 2 घंटा ही फेरे, 4 घंटा ही फेरे और भूखी माळा फेरे, आ केड़ी माळा है? जणो कह्यो, बेटी, थारी माता तो माळा फेरे न जाणे कौटा करो आवे, पण म्हारे उतावळे जको मैं रसोई लेन आयो करावणे वास्ते। आ रसोई आप जको ले लो अन पछे मैं तुम्हारे अठूं जाऊं। तो लड़की हाथ जोड़न कह्यो, माफ करजो हे महानुभाव, एन आज री रसोई तो म्हारे कने पर्याप्त में है। तो है तो कऊं होयो, एड़ी रसोई नी है, आ बहुत अच्छी स्वादिष्ट रसोई बणावोड़ी है। गऊं री रोटियों, फुलका है, पुड़ियों है, मों अचार घालोड़ो है, एन दही भी है, बहुत अच्छा अच्छा व्यंजन बणावोड़ा, पकवान बणावोड़ा, आप ले लो, एनो अच्छो भोजन जीमो। और लड़की कह्यो, मने माफ करजो, आज को भोजन म्हारे कने है, और काले अगर म्हाने भोजन कराणो वे, तो काले कोई भोजन दे, उणूं पहला थे आ जाजो। तो आज को थाने भोजन कुण लेण आयो? काले थोड़ी देर पहला एक आदमी पुगावण आयो। केळे रे पत्ते में यो ही तो कौटा बा खीचड़ी सावळी हा, पर जको म्हारे वास्ते आज ही वे काफी है। एन काले आप आओ तो मैं भोजन जरूर करूं, पण मैं बेवड़ो भोजन हो लूं कोनी। सेठ जी मन में विचार देखियो रे, इतो बढ़िया भोजन केळे रे पत्ते रे मों लान दियो, वो तो है जको आपरे मों मेल दियो, मैं सोने रे थाळी रे मों भोजन लेन आयो, वो भोजन आ लड़की ले ही नी और कह्यो आज को म्हारे कने भोजन है, तो काले जीम लियो क्यों खराब वे, पण काले रो जको पहला नी ले, वो कारण कई? कह्यो, लड़की तू मूर्ख है? मैं मूर्ख हूँ, लेकिन म्हारी माता कह्यो कि जितनी जरूरत वे जितो भोजन राखणो, है नी? काले रो होच नी करणो। भगवान सांस दी है तो सुगो देई। भगवान भूख बणाई है तो भोजन भी बणायो है, भगवान प्यास बणाई है तो पाणी भी बणायो है। तो भगवान सांस दी है तो सुगो भी बणायो है, और आज दियो है तो काले भी लान अठे हाजिर करी। मने भगवान माथे पूरो भरोसो है और भगवान मने सुगो जरूर देई। सेठ जी मन में विचार देख्यो रे, अने तो भगवान माथे इतो भरोसो है नी, काले रो भोजन आज नी लेवे, काले री काले। एन ओपे जका बालक तो इण धरती रे माथे आया ही नी है, हाल तक जन्मिया ही नी है, बेटों ने परणावणा है, मैं पोतों रो होच करूं और आने वालो समय कोटा केड़ो ही आई, और मैं बोरो होच कर कर एन म्हारो वर्तमान है बिगाड़ दियो। सेठ जी ने एक शब्द हूँ अकल आगी और लड़की रा बे शब्द बाण आप जाणो काळजे रे मों लागा और घरे आन आपरे सेठाणी ने वो भोजन पासो दे दियो। सेठाणी कह्यो, भोजन पासो कीकर लेन आया? पासो लेन तो कीकर आयो कहूँ, वे मैं जठे लेन गयो, वे तो बहुत बड़ा संतोषी मनक है और असंतोषी आपे हो, जको बहुत बड़ो दुख देखो। और वे जका आप जाणो संतोषी मनक है, वे वर्तमान में जिए, वे कोई प्रकार रो दुख नहीं देखे। और मैं तीन तीन पीढ़ी रो होच करूं। जद सेठाणी कह्यो, सेठ जी, मैं तो थाने पहला हूँ मना घणो ही करियो कि आप आगलो होच मत करो, एन थे थारे पिताजी रे हकरा उसरिया तो थारी औलाद मोड़ी क्यों उसरी? हैं? थारी औलाद ने हकरा संस्कार देजो, बे थारी सेवा करी, हाव धन ऊं कई को वे नी, थोड़ी बहुत सेवा करणिया और हंसन मीठा बोलणिया भी मनक चाहिए। धन संपत्ति हूँ कई नी वे। और फिर घर में कोई मिनख ने लान, वड़ियो लान काम करावणो चाहो, तो वो वड़ियो जितो भला हो और जितो काम देवो जको फटाक कर ले, भले दूसरे दिन आ जाई कौटा। पर जे आप भेळा ऊभा रहन कोई भी काम कराओ, तो वो काम होरो होई और काम करणियो भी संतुष्टि हूँ अपनो पूरो काम कर जाए। तो उण दन सेठ जी आपरो कंजूसपणो छोड़ दियो और आपरी धन संपत्ति दान और पुण्य में लगावणी शुरू करी और गरीब गुंजरे री सेवा करणी शुरू करी, दीन दुखी री सेवा करणी शुरू करी। आपरे जितो भी धन संपत्ति वो इकट्ठो करियो, उण धन संपत्ति ने धीरे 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 आप जाणो कई गरीबों में बांटणी और पक्षियों ने सुगो देणो शुरू कियो और उण धन संपत्ति रो सदुपयोग करणो शुरू कर दियो। पर सेठ जी रे धन रे में कोई कमी नी आई। आप जाणो वो कहे नी, सिड़ी चोंच भर ले गई, नदी न घटियो नीर। सिड़ी चोंच भर ले गई, नदी न घटियो नीर। अरे दान दियो धन ना घटे, पछे कह गए दास कबीर। कबीरदास जी महाराज कहे, ओ दान दियो धन कदई घटे नी है। आप एक दाणो दान में देवो तो सहस दाणा पासा आई। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, ओ वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक जरूर कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलांला फिर कोई नई बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जद तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी री। दोस्तों, फेसबुक माथे वो वीडियो देख रिया हो तो पेज ने फॉलो कर दीजो और इंस्टाग्राम माथे हो तो संपालाल बामणी नाम आईडी है, उणने फॉलो कर दीजो, ताकि आपे पल पल री अपडेट यानी रोज रो एक वीडियो उठे चढ़ाया करो और आपे रूबरू हो बात भी कर सको। तो आप सबने घणे मानो हरिओम, जय महादेव जी।